माणस? हाँ। एक आधे माणस की तो किस्मत कसूती तेज होवे है। क्या होया? एक मेरी फ्रेंड थी, मेरे गेला पढ़ा करदी। भाई, उसके कर्म तो इतने तेज थे, मैं न्यू कहूँ, दो सरकारी नौकरी लागी वा। पहले तो एक लागी, वा भी छोड़ दी, फिर दूसरी लागी, वा भी छोड़ दी, फिर तीसरी लागी, बड़ी अफसर वा। कसूती किस्मत ले रही थी वा। किस्मत कोनी होंदी यार। और? या बुद्धि अगली की, दिमाग है अगली में, मेहनत करी है, दिमाग है, जब लागी है। नहीं, ले किस्मत भी तो होवे है आदमी की, वो तो होवे होवे है। चलो ठीक है, वा बात तो मान ली, पर किस्मत भी होवे है किमे तेज तो। चलो, मैं तन्ने कहानी सुनाता हूँ भाग्य की और बुद्धि की। अच्छा। दोनों का रोला हो गया भाई, तम भी सुन लियो। भाग्य न्यू बोला मैं बड़ा और बुद्धि न्यू बोली मैं बड़ी। पंचायत कर ली उनने, सारे देवी देवता इकट्ठे कर लिए। बोले, "अब बताओ कौन सा बड़ा?" सारे देवता ने दिमाग ला लिया, विचार सा बण्या नहीं। बोले, "भाई, इसका तो फैसला बड़ा पंचायती करे, ब्रह्मा जी धोरै ले चलो।" ब्रह्मलोक में चले गए भाई सारे देवता, भाग्य और बुद्धि। ब्रह्मा के आगे धर दी शिकायत। बोला, "जी बताओ, म्हारा फैसला करो। बुद्धि न्यू कह मैं बड़ी, भाग्य न्यू कह मैं बड़ा।" ब्रह्मा न्यू बोला, "भाई ठीक है, एक काम करते हैं, एक टास्क धरते हैं, उस टास्क ने जो बढ़िया पूरा करेगा वो बड़ा मान लेंगे। दोनों थम बड़े हो, कोई दिक्कत नहीं, जरूरत दोनों की है, पर जब दोनों में तै एक का फैसला करना तो कैसे करांगे? कोई परीक्षा लेंगे उनकी, कोई टास्क धरांगे, भाई जो जल्दी कर देगा उसने बड़ा मान लेंगे।" उनने टास्क धर लिया भाई, धरती पे, बोले मृत्यु लोक पे वो चल्या जा, गाड़िए लुहारां का छोरा है, जमा भूखा मरै करड़ करड़, एक उसकै बूढ़ी माँ है और दो बकरी ले रहा, और कुछ नहीं भाई, बकरियां का दूध पी ले, वो पी ले, उसकी माँ पी ले, उसके सहारे उनका गुजारा हो रहा, खाण ने दाणे भी नहीं। बोला, "भाई, इसने जो बढ़िया ढंग तै जीवन यापन करा देगा, उसने हम बड़ा मान लेंगे।" भाग्य न्यू बोला, "या के बात करी, इसने तो मैं राजा बना दूंगा, पूरी धरती का राजा बना दूंगा।" बोला, "तो न्यू ज्ञान कर बे, पहला नंबर तेरा ही है, तू चल्या जा और अपना जोर ला ले, तेरे ती टेम दे दिया हमने 6 महीने का।" बोला, "जी 6 महीने तो बहुत घणे हैं।" भाग्य चल दिया भाई अपना बैठ के घोड़ा पे। इब ओड़ै जाते भाग्य कह, बुद्धि न्यू बोली, "मैं अपना हाथ खेंचूं, देख, तू एकला काम करेगा, मैं साथ नहीं दूंगी।" अब बुद्धि ने अपना उसमें तै हाथ खेंच लिया, छोरे में तै बुद्धि चली गई, एकला भाग्य का सहारा रह गया। अब वो क्या करता है भाई, भाग्य ने के करा, जाते सारा विचरण सा करा, के ब्योंत सै। बोले, "अब दो तो इसके बकरी हैं, एक इसकै या बूढ़ी माँ है, एक झोपड़ी घाल रहा था, और के नाम है, खाण ने ना नाण ने, ओढ़ण ने ना पहरण ने, मसां एक चिथड़ा बा लंगोटी का नाम पै था उस धोरै।" बोले, "एक काम करूँ मैं, इसने सबसे पहले थोड़ा सा पैसा देता हूँ, बड़ा खाण पीण रहने का जुगाड़ इसका बन जा।" वो बकरी चराण जा था। भाग्य ने के करया, एक जूत्या का जोड़ा सोने का बना के धर दिया रास्ते पे। अच्छा। सोने के जूते बना के धर दिए डाकू ने। भाग्य है वो बना सके है। अच्छा। बना के धर दिया। बस छोरा उघाड़े पाईं जंगल में जा करता बकरी चराण, कांडे लगदे, पत्थर लगदे, फूट जांदा। जोड़ा देखते हो राजी हो गया। शेर का बच्चा न्यू तो बेरा है कोनी, सोने का है। उसने तो इतना ही मतलब, पायां में जूते पहर लिए। पहर के जूते भाई वो चल दिया, नाचता कूदता हांडै। बोले, एक काम तो बण्या। रोज फिर वो एक काम भाई भाग्य देखे, वो तो नहीं सोचा था भाई जूते बेचण जागा, इसने किमे मिल जाएगा, इसका काम चाल पड़ेगा। पर बुद्धि थी नहीं, बेचण कित तै जा। ये भाई के होया, के सूत बैठा, 5-7-10 दिन पाछे एक सौदागर था। सौदागर जा था, वो ऊँटां पर सौदा लादे, किते बेचण जा था। उसने अपना यो लकड़हारा, यो के नाम, अपना छोरा देख लिया, गाड़िया लुहार, पायां में जूते दिखे चमकण लाग रहे। वो उतरया। बोल्या, "भाई, ये जूते," बोल्या, "मन्ने तो पड़े पाए थे।" बोल्या, "न्यू ज्ञान करे, ये जूते मन्ने बेच दे।" बोल्या, "जी कोई बात नहीं, मैं तो बेच दूंगा, कितना में देगा?" बोल्या, "एक बोरी तो मन्ने नाज की दे दे, चावल दे दे, चाहे गेहूं दे दे।" ओ तेरी का, सोने के जूते, हाँ। उसने एक बोरी गेहूं में दे दिए। हाँ। भूखा मरदा माणस ने वो ही ध्यान में आवे है, दूसरा बुद्धि साथ छोड़ रही। हाँ, फिर उसने बेरा ही नहीं था सोने के। हाँ, तीसरा उसने उसकी एक्चुअल वैल्यू नहीं पता। ये उन्ने क्या करा सौदागर ने भाई, वो पकड़ा के एक बोरी उसते ही नाज दे दिया और जूते ले गया। जूते ले गया तो सौदागर ने सोची, भाई, या कड़े बेचूं इसने जूते ने, जो इसकी बढ़िया बढ़िया इसकी वैल्यू मिल जाए। सारा दिमाग ला लिया, बोला, सुनार सुनूर कित तै ले जाऊंगा, कोई वैल्यू नहीं लावे। मैं ले जाता हूँ इसको देश के राजा के पास। राजा के पास लेकर चला गया। अब राजा बैठा था, मार के कपड़ा कुपड़ा चमका के, और राजा के आगे धर दिए। बोला, महाराज, इतने जबरदस्त जूते ल्याऊं हूँ, आप तै सिवाय किसे के सुथरे कोनी लागैं, प्योर सोने के जूते, किसे सुनार पै चेक करा लो। राजा देखते जूतां नै दिल खुश हो गया, बहुत बढ़िया भाई, एक नंबर के ल्या रहा है। बोले, अब न्यू ज्ञान करो, सौदागर बता कै रुपये लेगा? रुपये तो के, उस टाइम में सोने की मोहर चाल्या करदी। बोला, कै मोहर दूं तन्नै? बोला, महाराज, आपकी मर्जी। इब सौदागर नै बेरा तू मांगेगा, राजा का काम है, नाराज हो जा, सौ बात। अपणा माड़ा पूंझड़ दाबण में भलाई है। बोला, महाराज, जो आप देओ, दे दो। उसनै भाई उसने 15,000 सोने की मोहर दे दी। 15,000 मोहर दे दी, तो भाई वो तीन चार बोरियां में लाद के अपणा मोहर पहुंच गया घरां। सौदागर का जी से आगे, फिर वो क्यां नै ऊँट लेके जा था, 15,000 मोहर ठाए गई। दूसरी तरफ अपणा जो छोरा था गाड़ी लुहारां आळा, वो न्यू का न्यू ढाक के तीन पात, वा बोरी दी थी, वा बोरी वा खा गए, फिर अपणी बकरियां ले जा। अपणा भाग का, किस्मत का टेम जाता जाण लाग रहा। वो फिर भाज्या, बोल्या, भाई, के करूं, आमी सामी बात कर नहीं सकते। इबकाल उसनै एक और जोड़ी बनवाई जूत्यां की, सोने के जूते और उस पै हीरे मंड दिए। रात नै भी चमकै। पेड्डा तळै धर दे, न्यू लागै जाणू मरकरी चसा रखी, इतनी लाइट लिकड़ै उनमें तै। छोरे नै फेर में जूते पा गया, पैर के जूते डाके लाग गया बकरी चराण। फेर वो सूत बैठ गया भाई, सौदागर दोबारा आ गया। सौदागर नै फेर दिखे जूते, बोल्या, बण गई बात, इबकाल तो उसतै भी सुथरे हैं। सौदागर नै भाई फेर बोल्या, जूते बेच ले। बोल्या, जी बेच लूंगा, कै के देगा? बोल्या, जी इबकाल मैं दूंगा दो बोरियां का बदला, इबकाल तो ये चमके भी हैं, पाछले तो चमके कोनी थे। बोल्या, ठीक है भाई, दे दो इसनै दो बोरी। दो बोरी चण्यां की दे दी उसनै भाई। न्यू बोल्या, एक बोरी लूंगा भूंदे होड़ी, एक दे दे उसी ए। बोल्या, ठीक है। बोल्या, एक की तो बाकली बनाऊंगा, एक नै कदे इमरजेंसी हो जा, अड़ी भीड़ में खाणे पड़ जा। दो बोरी दे के भाई सौदागर तो लेके जूते फिर उड़ लिया। सीधा पहुंच गया महाराज धोरै। महाराज नै देखे जूते, बोल्या, यार, तूने तो चाला ए पाड़ दिया। अच्छा, दूसरी बार फिर उससे चला गया? हाँ, उससे का 15,000 मोहर ठहरी उसकै, आठ के लाग गए। बोल्या, अब चाला पाड़ दिया, न्यू बता दे, जूते ल्यावै कड़ै तै है? इब वो सौदागर नै सोच्या, जै तेरै न्यू बता दे, भाई गाड़ी लुहार पै ल्याऊं हूँ, तो राजा तेरै जूत मारैगा कि तू ठग के ल्याण लाग रहा उसनै। बोल्या, महाराज, दो तीन देश छोड़ कर ना एक बहुत बड़ा राजा है, और उस राजा पै तै ल्याऊं हूँ मैंने खरीद के। इब जो यो राजा था अपणा, इसकै थी एक जवान छोरी। बोल्या, यार, इतने सुथरे सुथरे जूते वो दे है, तो वो ठीक राजा पै होगा। न्यू ज्ञान कर, अपणा छोरी का जो है ना, ब्याह का प्रोग्राम कर दे उस राजा गेल्यां। तू जा इस बार उस धोरै, और न्यू कह दे, भाई, राजा का जो है ना प्रस्ताव है, छोरी तेरा ब्याह होगा, मेरै एक छोरी छोरी है, छोरी ब्याहते यो राजकाज भी उस्से का हो जाएगा। ये भैया बात ऊपर वो बाग खड़्या खड़्या, किस्मत भी खड़ी खड़ी सुणन लाग रही। बोल्या, इब बणैगी बात, इब बैठ गया ठीक सूत। तो भाई उसने सौदागर झूठ तो बोल्या, राजा तो कोई था ही नहीं जिस पै जूते ल्यावै था, गाड़िया लुहार था वो छोरा। इब सौदागर के भी टेंशन बन गई, भाई करां तो के करां। फिर भाई दो एक दिन तो उसने सोच्या, सलाह बणा ली, मक्कारी आ गई दिमाग में। बोल्या, न्यू ज्ञान करता हूँ, इस छोरे नै जो यो गाड़िया लुहार था ना, इसै नै राजा बणा दूँ। लेके भाई कोई ये मिस्त्री इकट्ठे कर लिए और भाई महल चढ़ना ला दिया। लोवै धोरै के जितने वो जमींदार थे, उनकी धरती खरीद ली, मोल ले ली। जी सा ही आ गया। और उसका मोहर तो कई आ रही थी। धरती खरीद ली और भाई बोल्या, वो छोरा धोरै चला गया, बोल्या, आजा, तन्नै बणाऊंगा राजा। बोल्या, ना, मैं कोनी बणूं, मैं तो सही हूँ आड़ै। हाँ, तो वो डरै। किस्मत तो हो तो गई उसकी फिर तेज। हाँ, तेज तो होगी, किस्मत तो कर रही खेल सारा, पर बुद्धि तो कोनी उसमें। वो छोरा डरै, बोल्या, ना, उसका न्यू बैग यो कदे किते मार काट दे तन्नै। बोल्या, तू चिंता ना कर। उसके बढ़िया बढ़िया लत्ते पहरा दिए भाई, बढ़िया बढ़िया खाण का दे दिया, सारा सौदा उसका बिल्कुल तैनात कर दिया। आखिरी में छोरा मान गया। बोल्या, ले कोई बात कोनी, मैं मान तो जाऊंगा, पर मैं मेरी बकरी गैल लेके जाऊंगा। बकरियां गैल उसका मोह रहा जीवन में, बेचारा नै बकरियां सिवाय किमे था तो कोनी। इब सौदागर नै सोची, देख कितना मूर्ख आदमी है, मैं तो इसनै राजा बणाऊं हूँ, महल द्यूं हूँ, राजा की छोरी गेल्यां ब्याह कराऊं हूँ, अर यो बकरियां गम फिर रहा है। पर मजबूरी थी सौदागर की, मानना पड़ता उसनै। चल भाई, ले चल। उसनै महल करवा दिया भाई तैयार तीन महीना में। आस पड़ोस में फूल फाल ला दिए, फुहारे चालण लाग गए, और वो बणा दिया राजा, राजा आळे कपड़े पहरा दिए उसनै। पर बुद्धि उसमें थी नहीं, वो भाज्या हांडै, जो उसनै प्रजा बणाई थी, वा तो समझ गई अक यो बेदिमाग का पागल आदमी है। इब भाई वो दिन आ गया, जब 3 महीना टेम दिया था, राजा नै अपणा वो भेज दिया भाई नाई और पंडित जी महाराज, बोल्या, जा भाई रिश्ता कर आ। वहाँ आ गए रिश्ता करण खातर। सौदागर नै छोरे तै बता दी, तू मुंह में तै कुछ मत बोल जिए बस। उन्नै बेरा मुंह तै बोल दिए, गड़बड़ बणैगी। हाँ, उसनै तो करनी वही बात है। हाँ, बिना दिमाग का आदमी क्या बात करेगा? बोला, बाकी मैं देख लूंगा, तू मुंह मत बोली। बोला, ठीक है जी, कोनी बोलूं। वा भाई नाई अर बामण आके उसकी सगाई करगे अर बोला जी, फलाणा फलाणा दिन आप बरात लेके आ जाणा, उस दिन आपां शादी करांगे। बोला, ठीक है भाई। इब ऊपर बैठे अपने किस्मत था या जो भाग था, वो राजी हो रहा। बोला, देख बुद्धि, बणा दिया ना मन्नै राजा। देखियो, इसका राजा बण गया अर ओड़ै जाते छोरी तै ब्याह करेगा अर वो राजकाज भी इसनै मिलेगा, पूरी पृथ्वी का राजा बणाऊंगा इसनै। बुद्धि न्यू बोली, तू डट जा, सबर राख, सबर राख, तू इस छोरे नै मरवावैगा, क्यां का राजा बणावै था? बोला, ना, मरवाऊं कोनी, बण गया राजा। ठीक है भाई। इब जो दिन धरया था ब्याह करण का, वो दिन आ गया, बरात लेके चले गए। सौदागर नै उसकी फिर वा बात बता दी, बोलणा नहीं है। बोला, ठीक है, मैं बोलूँगा कोनी। अर ना भाई, घणी मजबूरी आ जा तो हाँ ना करिए तू। बोला, ठीक है जी। चल दिए बरात लेके, वे पहुंच गए, छोरी के फेरे हो गए, बोल्या कोनी। फेरे हो गए तो बस शाम का टाइम, जब अपणा वा सारा काम हो लिया तो बोला, भाई ठीक है, जा अपणा माणस नै संभाल। वा छोरी भाई साथ में अपणा फूल, गिलास, दूध दाध लेकर टर्म सटर्म वा कमरे में गई। उन्नै पहली बार देखी कोई राजकुमारी सुथरी, गहणे गुणे पहर रही अर भाई सोन्ने में लदी पड़ी, घणी सुथरी लागै। उकै याद आ गई, उसकी दादी एक कहाणी सुणाया करदी। बोला, राक्षसी जो होया करै ना, वा परियां के रूप में आवै है अर माणसां नै खा जाए। उसकै वा बात याद आ गई, ओहो, या तो राक्षसी है। अर तू तो फंसवा दिया उसनै, सौदागर नै। अब उसनै आओ देखे ना ताओ, मारया उस राजकुमारी कै धक्का अर भाज लिया। आगै नदी थी, नदी में कूद गया। नदी में कूद गया, वो दबड़ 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 दूर चला गया। वो छोरी नै आके अपणे बाबू तै बताई। बोला, न्यू न्यू मेरै तो धक्का मार के भाज गया। बोला, अच्छा, मेरी छोरी की तौहीन कर दी। बोला, फांसी तोड़ूंगा उसनै। कोई बात कोनी, ल्याओ पकड़ के, कड़ै है। ये भाई, उन्नै ल्याए पकड़ के, रात का टाइम था जब तो। बोला, इब तो इसनै गेर दो जेल में, काल सवेरे इसनै फांसी तोड़ांगे। सजा हुक्म दे दिया मन्नै। ये वो ऊपर बैठा बैठा भाग देखण लाग रहा, अर वा बुद्धि हांसण लाग रही। बोला, देख, मैं तन्नै कहूँ थी ना, तू इस छोरे नै मरवावैगा, अर देख, तन्नै वो काम बणा दे, सवेरे होते होते छोरा मरेगा। ये बात भाग कै भी समझ में आ ली थी। अक भाई, काम तो गलत हो गया। बोला, भाई, तू बचा सकै इसनै? बोला, मन्नै ही बचाया। बोला, ये बचाया तो ठीक है भाई, इब तो तेरे हाथ में कमान, तू बचा के दिखा। देख, बोला, मैं बचाऊं भी अर इसनै राजा ही बणाऊंगी। ये भाई बुद्धि हो जाती है उसके भीतर उल्टी ऐसे, उसका दिमाग चालण लग गया। जेल में पड़्या पड़्या उसनै सारी बात का प्लान बणा लिया। सवेरे उसनै ले जाण लग गया फांसी तोड़ण खातर। बोला, एक बार मन्नै मेरे सुसरे तै फिटा दो, फिर फांसी तोड़ दो। मैं ले गया वो उस राजा धोरै जिसनै छोरी ब्याही थी। बोला, ससुर जी, म्हारा एक रिवाज है म्हारे कुणबे में, पहली रात नै जब कोई आदमी रुक्के मारै नदी में तै, बचाओ, बचाओ, तो उसनै बचाण जाणा पड़्या करै। जब राजा बचाण नहीं जागा तो उसकै आगै औलाद नहीं होगी, बेऔलादा मर जाएगा वो। अर जिस चक्कर में मैं भाज्या था, भाई मैं ढीला चालूं अर या छोरी का दूध दाध पकड़ूं, इसनै आराम तै हटाऊं, इतणै डूब के मर ले रे। आगै मन्नै बेऔलादा रहणा पड़ै, तेरा आगै वंश क्यूकर चाल रे, तेरै आपै एक छोरी है। ज्यां तै मैं भाज्या था, पाणी में एक डूबै था, बचाओ, बचाओ करै था, उसनै काढ के आया हूँ। ओहो, बोला, बेटा, या तो करड़ी गलती बण गई, मिस्टेक बण गई, मैं तो माफी चाहूँ हूँ भाई, तू जेल में राख्या मन्नै, आ जा भाई, भूल चूक लेणी देणी। वापस गले लगा लिया, अर भाई, वा राजकुमारी उसकै ब्याह दी, वो बण गया राजा। अर वो बुद्धि अर वो ऊपर किस्मत दोनों बैठे, हाँ भाई, बोले, ईब करो फैसला। बोले, ईब तो हमनै संदे कै दीखगी, बुद्धि विजेता है भाई, बुद्धि जो चाहवै है वा करावै है, बुद्धि तै सारा खेल है। भाग का साथ जरूर चाहिए, पर जो आगै है ना, जो धारणा है, बुद्धि जो है ना, भाग तै आगै है। इब आगी तेरै बात समझ में? या बात। क्यूकर उसनै दो नौकरी मिली अर क्यूकर उसनै तीसरी बड़ी नौकरी मिली। सही। तेज दिमाग अगली का। हमनै जो है ना, सबसे बढ़िया उदाहरण पाड़ लिए, भाई कर्म में जो लिख राख्या वो होगा, जबकि कर्म तो करै का, भाई करांगे तो कर्म अपणा आप सेट हो जाएगा। थम बता दियो भैया, कहाणी किसी लागी कमेंट करके। इसी के साथ आज की वीडियो ओवर करते हैं। नमस्कार। Bye bye.